पड़े ठग सब देखो आम कॉलोनी बाटर बुद्ध सब भांगुन स्लाब स्लाब गोटा बाट बाबा देखो कठिन परिश्रम कर मुझे देखो बाबा दुर्बल पिला कौन कर तो गल करदब चपल होती बुझे खंडे अच्छी तोर साहय कर जो भाई मैंने वीडियो देखुं पिला मैंने बहुत ये भाई आम रोषे हम गोटे भल लगे जोटा कहले हम जय जगन्नाथ जय जगन्नाथ ए ओळोटे बाबा विचारे रे ओळोटे बाबा रे बाबा किए पकेला जानी पाले निया जड़गला जा आवर शुभ मंगल हाँ बाबा चला परिया काटे आस आम गली समस्ते काटुच्च शोभा दे परिया काटुच्च माई केन्टेरी अनेइछन्ति तापरे ये बुझिगो होला चावल धुआ
ଇଆଡ଼େ ପଳେଇ ଆସିବ ବାରଟା ଆଉ ପୁରା ଆସିଲେ କିଛି ପରିବା କାଟି ନାହାନ୍ତି ତାଳିବାର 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 ନିଜେ ହାତ ହାତ ହଲେ ଏତେ ଲେଟ୍ରେ ଖାଇ ଆଇଲ ଲେଟ୍ରେ ଖାଇ ଆଇଲ ଏ ହାଇ କହିଦେ ହାଇ କହିଦେ ହାଇ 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 ଦାନ୍ତ ଭୋଜି ଭାତ ହବ ଖାଇବେ ହେଲା କାହା ଜାଗାରେ ଲାଗିଲା ସବୁଠେ ଚିଠା ତମେ ଗାଲ ହେଲେ ମୁଁ ଫେରେ
ଖାଇ ବଇଛ ହଁ ବସନ୍ତୁ ତମେ ଡେରି କରିଦବ ତମେ ଆହୁରି ଡେରି କର କୁଆଡେ ବସିବେ ସାଇକେଲ ଫାଇକେଲ ଏଇଠି ବସିଛେ ଆଣି ଆଣି ଇଆଡେ କିଏ ଆଣି ଆ ଭିତରେ ବସି ପାରିବ କଥା କହୁଛୁ बस एट बस एट बस हाँ कह जी जार नम से झाड़टा दादी पाखे रखीदेल चल खटा दे चल चल मार जल्दी चल खटा दे आ देवा दे बाड़ी दे बाड़ी दे एटा ये कौन एमती कौन कर ये कौन सी कौन देखो गेट पाखे रखी कौन किए जाना सी कौन हो खाऊ पिला गोटे सादा खटा दियो सब्सक्राइब करो हम चैनल को एपटे देखा एपटे देखा बढ़िया एपटे देखा एपटे देखा तू कह तू कह तू पड़े हो दिया कौन देखु जी मिल सच मिल कौन देखा ये तू क्या देखा ये पड़े कैमरा आगे पड़े कैमरा आगे समस्त खाओ जीट समझ टकर ये मिक्सचर खाऊ ए भाईटा मोर मिक्सचर खाଇବା प्लेट मिक्सचर खाऊ तरकारी भल लगनी खाली मिक्सचर खाली तरकारी ना रुद्र टेस्ट करा भात का हमको कोरोना
ଛୁଟି ହେଲା ବୋଲି ଖାଉଛନ୍ତି ଗ ସ୍କୁଲ ଛୁଟି ହେଲା ବୋଲି ଖାଉଛ ନା ହଉ ଭାଇ ଖାଇ ଖାଇବା ବସ ଭାତ ଦିଅ ଭାତ ଦିଅ ଖାଇରେ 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 ଭାଇଟା ଖାଇରେ ଖାଦ୍ୟ ଜାଗାରେ ଖାଦ୍ୟ ଜାଗାରେ ଖଟା ସରେଇ ଦିଅ ମୁଁ ଖୁସି କ୍ଷୀରି କ୍ଷୀରି ନାହିଁ ସେ ଆସିବ ଆର ବର୍ଷ ମୋ ଚ୍ୟାନେଲ ଦେଖ ସିଏ ଦେଖାଯାଉନି ମୋ ଭିଡ଼ିଓରେ ଅନ୍ଧାର ଦେଖା ହଉଛି ହଁ କରିଦିଅନ୍ତୁ ତୁ ନିଜେ କରିବୁ गाड़ी के चले मु चले शिखिनी गाड़ी चला मु शिखिनी हाँ ये दे दिया लास्ट बात हाँ रात मुखा नाचे गीत हम आगे सब नाचे गीत खाली हम खाली नाच कौन है कि बहुत ହଉଛି ସେଠି କାଇଁ ହଉଛୁ ସେଠି କାଇଁ ହଉଛୁ ପାଗଳ କାଇଁ ସେମିତି ହଉଛୁ ଏ ପାଗଳ ହେଇଯାଇଛି ପାଗଳ ହେଇଯାଇଛି ରେ ବାୟା ହେଇଯାଇଛି ଇଏ ଛୁଆ ବାୟା ହେଇଯାଇଛି ଏ ଛୁଆ ବାୟା ହେଇଯାଇଛି ଏ ଛୁଆ ବାୟା ଥାଉ ସେଠି ଥାଉ ହଁ ସେଠି ଥାଉ ହେଇଗଲା ଖାଇଲୁ ଖାଇଲୁ ଖାଇছিଲି ଖାଇଛୁ ନା ଖାଇଲୁ କହ ଖାଇଛୁ ନା ଖାଇଲୁ ପଳେଇଲା भाई लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करो ना खाली देखियो।